नमस्कार बंधुगण, आज मु आपणଙ୍କୁ କହିବି श्रीमद् भागवत गीतार 10ଟି उपदेश कथा जहाँ आपणकर समस्त प्रकारर समस्यार समाधान होई पारिबो एवं समस्त दुख कष्टरू मुक्त होई पारिबे। तो जदि आपण मो चैनल नुआ आछंती ताले चैनल को सब्सक्राइब कर दियंतु। तो चलंतु वीडियोटी को आमे स्टार्ट करिबा। भगवान श्रीकृष्ण कहउचंती जो व्यक्ति सर्वदा गीता अभ्यास रे जड़ित रुहंती माने श्रीमद् भगवत गीतार अभ्यास करती सही व्यक्ति एही पृथ्वी रे सुखी अटंती एवं से कौनसी कार्य विफल हुअंती नहीं। जो व्यक्ति गीतार ध्यान दियंती ताहांकु महापाप आदि पाप सकल पद्म पत्र रे थिबा जल सदृश केबे हेले स्पर्श करि पारिबो नाही। जो स्थान रे गीता पुस्तक थाए एवं जो स्थान रे गीता पाठ करा जाए सही स्थान रे भगवान सर्वदा वास करती। ଯେଉଁଠାରେ गीतार आलोचना पठन पाठन एवं श्रवण हुए सेठारे भगवान सर्वदा जड़ित रुहंते। जो व्यक्ति एकाग्र मनरे गीतार 18टी अध्याय पाठ करती से ज्ञान सिद्ध होई मोक्ष लाभ करती। गीतार 3 भागरू 1 भाग पाठ कले गंगा स्नानर फल लाभ हुए एवं 6 भाग को 1 भाग पाठ कले मोक्ष प्राप्त होता है। जो व्यक्ति भक्ति सहकारे प्रतिदिन गीतार 1 अध्याय पाठ करती से शिवलोक को गमन करती एवं शिवगण होई सेठारे चिरकाल वास करती। जो लोक गीतार 10टी 5टी 4टी 3टी 2टी व गोटे बा ताहार अधे श्लोक पाठ करती से निश्चय 10,000 वर्ष इंद्रलोक वास करती। जो व्यक्ति गीता पाठ रे निजुक्ति थांती से मृत्यु परे मानव जन्म लाभ करती एवं पुनश्च गीता अभ्यास रे रही उत्तम मुक्ति लाभ करते। मृत्यु काल रे गीता एही शब्दटी उच्चारण कले मनुष्य मोक्ष लाभ करिथाए। जहाँकर गीतार वर्णना विषय रे शुणिबार इच्छा थाए से जेते पाप करिथिले सुधा स्वर्ग को जाई विष्णु सहित आनंद रे वास करिथांती। नाना प्रकारर कर्म करी सुधा जो व्यक्ति गीतार अर्थ ध्यान करती से जीवजंतु हुअंती नहीं बोली बुझिबाकु हेबो। मृत्यु परे से परम पद मोक्ष लाभ करती। जो व्यक्ति एही श्रीमद् भागवत गीता पाठ करी गुरुत्वपूर्ण विषय गुड़िक जानती से सेठारु भल फल प्राप्त हुअंती एवं मोक्ष लाभ करती। अन्य माने आपणक विषय कौन भावुचंती ताहाकु भाविबाकु दियंतु। आपण केते मात्रा रे सठिक अछंती ताहा भगवान विचार करिवे। सबु बेले तुम कर्म उपरे निर्भर कर कारण तुमे तुम कर्मर फल निश्चय भोग करिवो। काहाकु केबे गाली अपमान निंदा किंबा दोषी कराओ नाही कारण श्रीकृष्ण आपणकर खराप गुण को परिशेष रे विचार करिवे। काहाकु केबे डराओ नाही सर्वदा साहस दियंतु किंबा अपमानित कराओ नाही। सर्वदा उचित मार्ग रे निजर भल कर्म करंतु तेबे देखिबे आपण सठिक मार्ग रे पहुँची पारिबे। जदि आपणको किए तळको खसाइबाकु चाहूची ताहले ताकु करिबाकु दियंतु कारण भगवान श्रीकृष्ण तांकर विचार करिवे। मु सर्वदा भल लोकंक सह वास करे कारण जे सर्वदा समस्त खराब गुण को त्याग करी मते स्मरण करे मु तांक सह वास करे एहा श्रीकृष्ण कहउचंती। जेउठारे प्रेम त्याग सम्मान विश्वास अछि सेठारे सर्वदा वास करिबा उचित कारण जेउठारे एही सब गुण नाही सेठारे यथाशीघ्र त्याग करंतु। सर्वदा निजर धन उपरे निर्भर करंतु कारण अन्य धन उपरे निर्भर करिबा द्वारा आपण जने लोभी साब्यस्त हेबे। मु केबे तुमको त्याग करिबि नाही बरम तमे मते तमर भल समय त्याग करिथाओ एहा श्रीकृष्ण कहउचंती। जो व्यक्ति दुख सुख समय रे मते सर्वदा स्मरण करे मु तांको सर्वदा वास करे एवं तांको सबु परिस्थिति रे परीक्षा करिथाए। मु तांको बेसी कष्ट दिए जे मो सह जड़ित रहे
କାରଣ ସେ କେତେ ସହ୍ୟ କରିପାରୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ମୁଁ ବାରମ୍ବାର ପରୀକ୍ଷା କରିଥାଏ। ଏହା ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତରୁ ଲେଖା ଅଛି। ଆଉ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ଏହା ବାଣୀ ରୂପେ ପ୍ରଚାରିତ କରାଉଛନ୍ତି। ସର୍ବଦା ଧୈର୍ଯ୍ୟର ସହ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଯେତେ କଠିନ ହେଲେ ମଧ୍ୟ ଦିନେ ତମ କଠିନତାରୁ ସରଳତା ହୋଇଯିବ। ମଣିଷର ଭଲ କର୍ମରେ ସମସ୍ତେ ଚୁପ୍ ରୁହନ୍ତି, କିନ୍ତୁ ଖରାପ କର୍ମରେ ସମସ୍ତେ ତାଙ୍କୁ ଆଙ୍ଗୁଳି ଦେଖାଇ କଥାବାର୍ତ୍ତା କରନ୍ତି। ଏହି ଦୁନିଆରେ କେହି କାହାର ଶତ୍ରୁ କିମ୍ବା ମିତ୍ର ନୁହନ୍ତି। ସମସ୍ତେ ନିଜ ନିଜର ଶ୍ରେଷ୍ଠତା ଭାବି ଶତ୍ରୁ ମିତ୍ରର ଆଚରଣ କରନ୍ତି। ବିଶ୍ୱାସ ରଖନ୍ତୁ, ଯାହା ହେଉଛି ଭଲ ହେଉଛି। ଯାହା ଘଟିବ ତାହା ମଧ୍ୟ ଆଗକୁ ଭଲ ହିଁ ଘଟିବ। ଏହା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହୁଛନ୍ତି। ଯାହା ପାଖରେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଶକ୍ତି ଅଛି ତା ସହ କେଉଁ ମନୁଷ୍ୟ ଲଢ଼ିପାରିବ ନାହିଁ। ସ୍ୱାର୍ଥପର ସମ୍ପର୍କ କେବଳ ସ୍ୱାର୍ଥପର ପାଇଁ ହିଁ ରହିଥାଏ, କିନ୍ତୁ ହୃଦୟରୁ ଗଢ଼ିଥିବା ସମ୍ପର୍କ କେବଳ ଶେଷ ନିଶ୍ୱାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଥାଏ। ଏହି ଦୁନିଆରେ କାହାକୁ ବେଶୀ ବି ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ନାହିଁ କିମ୍ବା କମ୍ ବି ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ନାହିଁ, କାରଣ ଏହା ପରିଶେଷରେ ଦୁଃଖର କାରଣ ହିଁ ହୋଇଥାଏ। ଛୋଟ ବଡ଼ରେ ଗର୍ବ କରନ୍ତୁ ନାହିଁ, କାରଣ ଏମିତି ପରିସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କର ଦିନେ ଆସି ବି ପାରେ। ଗର୍ବ ସେହି ବ୍ୟକ୍ତି କରେ ଯିଏ ମୂର୍ଖ ଅଟେ, ଜାଣେନି ଗର୍ବ ଦିନେ ମାଟିରେ ହିଁ ମିଶିଯିବ। ମନୁଷ୍ୟ ପଞ୍ଚଭୂତରେ ଗଢ଼ା ଏବଂ ପଞ୍ଚଭୂତରେ ହିଁ ମିଶିବ। ସେଥିପାଇଁ କେବେ କାହାକୁ ହୀନ କରି ଗର୍ବ ଅନୁଭବ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ସବୁବେଳେ ଭଲ କର୍ମ କରନ୍ତୁ। ଯାହା ଭାବୁଛନ୍ତି ତାହାକୁ ଭାବିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ, କାରଣ ଆପଣଙ୍କର କର୍ମଫଳ ଆପଣ ସଠିକ୍ ସମୟରେ ପାଇବେ, ଯାହାକି ଆପଣଙ୍କୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଭଗବାନ ହିଁ ଦେବେ। ସବୁବେଳେ ଦୁଇଟି ଜିନିଷକୁ ତ୍ୟାଗ କରନ୍ତୁ। ଗୋଟିଏ ହେଲା ଦୁଃଖ ଏବଂ ଅନ୍ୟଟି ହେଲା ସୁଖ। କେବେ କାହାଠାରୁ ଆପଣଙ୍କୁ ଦୁଃଖ ବିଷୟରେ ଜଣାନ୍ତୁ ନାହିଁ କିମ୍ବା କାହାଠାରୁ କେବେ ସୁଖ ଆଶା କରନ୍ତୁ ନାହିଁ, କାରଣ ଏହା ପରିଶେଷରେ ଆପଣଙ୍କର ଦୁଃଖର ହିଁ କାରଣ ହୋଇଯିବ। ସୁନ୍ଦରତାକୁ ସଜାଡ଼ିବା ଅପେକ୍ଷା ସଂସ୍କାରକୁ ସଜାଡ଼ିବା ବେଶୀ ଆବଶ୍ୟକ, କାରଣ ସୁନ୍ଦରତା ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲି ଯାଇଥାଏ, ହେଲେ ମଣିଷର ସଂସ୍କାର ମଣିଷର ମରିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସର୍ବଦା ତା ସହିତ ଲାଗି ରହିଥାଏ। ଯାହା ହଜିଯାଇଛି ତାହାକୁ ଖୋଜ ନାହିଁ, କାରଣ ଅତୀତର ବିତି ଯାଇଥିବା ସମୟକୁ ପୁଣି ଥରେ ଅଣାଯାଇପାରିବ ନାହିଁ କି ଫେରାଇ ଯାଇପାରିବ ନାହିଁ। ତୁମର କେବଳ କର୍ମରେ ଅଧିକାର ଅଛି, ମାତ୍ର ଏହାର ଫଳରେ ନାହିଁ। ତେଣୁ ତୁମେ ତୁମର ଭଲ କର୍ମ କର ଏବଂ ଭଲ ସଠିକ୍ କର୍ମର ଫଳ ତୁମେ ଶେଷରେ ପାଇଯିବ। ଯେତେବେଳେ ମନରେ ସମସ୍ତ ଦୁଃଖ ଆସୁଛି ସେତେବେଳେ ସେହି ଦୁଃଖକୁ ସର୍ବଦା ତ୍ୟାଗ କରି ସନ୍ତୁଷ୍ଟ ରୁହନ୍ତୁ। ମୁଁ ତମ ସହ ସର୍ବଦା ଅଛି। ଜନ୍ମ ପରେ ମୃତ୍ୟୁ ନିଶ୍ଚିତ ଓ ମୃତ୍ୟୁ ପରେ ଜନ୍ମ ନିଶ୍ଚିତ ଓ ଏହାକୁ ବଦଳାଇ ଦେଇ ପାରିବେ ନାହିଁ କି ପରିହାର କରାଯାଇପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ଏପରି ଅପରିହାର୍ଯ୍ୟ ବିଷୟରେ ଭାବିବା ଅନୁଚିତ ଅଟେ। ଏହା ହିଁ ଥିଲା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ବାଣୀ, ଯାହା ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର ମନସ୍କାମନା ପୂରଣ ହେବ। ଏହାକୁ ଯଦି ଆପଣ ସଠିକ୍ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ ନିହାତି ସଫଳତା ହାସଲ କରିବେ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ମୋ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା? ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ତାହେଲେ ଆପଣ ଲାଇକ୍ କରିଦେବେ, ସେୟାର କରିଦେବେ ଏବଂ ମୋ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ଯଦି ସତରେ ଭିଡ଼ିଓଟା ଭଲ ଲାଗିଥିବ ତାହେଲେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ କହି ଲେଖିଦେବେ। ଧନ୍ୟବାଦ।